भयंकर रूप धारण करछि बात्या निभार यार प्रभाव में दक्षिण ओडिशा रे आज प्रबल वर्षा हेबारे पाणीपाग विभाग जारी कला नुआ सूचना। विशेषकर 5 ରୁ 6ଟି जिले प्रबल अति प्रबल वर्षा सहित उपकूल और आभ्यंतरण ओडिशा रे 4 ରୁ 5ଟି जिले प्रबल वर्षा हेबारे पाणीपाग विभाग सूचना देछि, जहाँकि आज राति सुधा एहि सब जिला मानकरे वर्षा आरंभ होइजो बोली पाणीपाग विभाग पक्षरु सूचना जारी होइछि। सेपटे आंध्र प्रदेश और तमिलनाडु आज सकाळ ठारू वर्षा आरंभ हो जाइथिबा बेले सामुद्रिक झड़ निभार आसंता 12 घंटा मध्य स्थलभाग छुईबा नहीं पाणीपाग विभाग पक्षरु सूचना जारी होइछि। तेबे एही समय मध्य पवन बेग घंटा प्रति 120 ରୁ 130 किलोमीटर बहिबा नहीं पाणीपाग विभाग पक्षरु सूचना जारी होइछि। एतिमध्य समय समय 145 किलोमीटर पर्यंत बहिबा नहीं पाणीपाग विभाग सूचना देछि। तेबे साइक्लोन निभार सुपर साइक्लोन रे परिणत होबा परे स्थलभाग छुईबा पूर्व यह सिवियर साइक्लोन रे परिणत होबा नहीं डॉक्टर पशुपालक एने बड़ अपडेट जारी करछंती। एही समय मध्य तमिलनाडु और आंध्र प्रदेश रो हेवी टू भेरी हेवी रेनफॉल हेबा नहीं मध्य सूचना जारी होइछि, जहाँकि आज सकाळ ठारू एही सब राज्य मानकरे प्रबल वर्षा देखिबा पाई मिलिछि। विशेषकर 27 ରୁ 28 तारिख पर्यंत एही सब राज्य मानकरे प्रबल वर्षा सहित गोटे दुईटी स्थान अति प्रबल वर्षा हेबा नहीं मध्य पाणीपाग विभाग सूचना देछि। एसहित ओडिशा रे मध्य यार प्रभाव पड़िबा नहीं पाणीपाग विभाग सूचना देछि। विशेषकर दक्षिण ओडिशार 6 ରୁ 7ଟି जिले में यार प्रभाव पड़िबा सहित उत्तर और उपकूल जिला मानकरे स्वल्परू मध्यम धरण वर्षा हेबा नहीं पाणीपाग विभाग सूचना देछि। तेबे सेही जिला गुड़िक बालेश्वर, भद्रक, मयूरभंज, केन्दुझर एही सब जिला मानकरे स्वल्परू मध्यम धरण वर्षा सहित केन्द्रापड़ा, जगतसिंहपुर, पुरी, कटक एही सब जिला मानकरे मध्यम धरण वर्षा किंबा ताठारू कम वर्षा हेबा नहीं पाणीपाग विभाग सूचना देछि। एहासह दक्षिण ओडिशा रे आज एवं आसंता काली पई किछि जिला को येलो वार्निंग जारी करछि पाणीपाग विभाग। विशेषकर मालकानगिरी, रायगड़ा, कोरापुट, नवरंगपुर और गजपति, जहाँकि 4ଟି जिला को प्रबल ରୁ अति प्रबल वर्षा हेबा नहीं पाणीपाग विभाग पक्षरु सूचना जारी होइछि। एसहित आसंता काली पई मध्य मालकानगिरी, रायगड़ा, कोरापुट, नवरंगपुर, गजपति, गंजाम, कंधमाल और कलाहांडी, जहाँकि एही सब जिला मानकु सतर्क सूचना जारी करबा सहित एही सब जिला मानकु येलो वार्निंग रे रखिछि पाणीपाग विभाग, जहाँकि हेवी टू भेरी हेवी रेनफॉल होबा नहीं पाणीपाग विभाग पक्षरु सूचना जारी होइछि। एसहित आउ सब जिला मानकरे पाग मुख्यतः मेघुआ रहिबा सहित किछि स्थान मानकरे स्वल्प बा हल्का वर्षा हेबा नहीं मध्य पाणीपाग विभाग पक्षरु सूचना जारी होइछि। तेबे सुपर साइक्लोन निभाल आज संध्या सुधा मामलापुर एवं कारेकुलम मध्य स्थलभाग छुईबा नहीं पाणीपाग विभाग सूचना देछि, जहाँकि तमिलनाडु और पुडुचेरी मध्य यह स्थलभाग छुईबो बोली पाणीपाग विभाग पक्षरु एक बड़ सूचना जारी होइछि। एतिमध्य 27 तारिख पर्यंत एही सब जिला मानकरे प्रबल वर्षा देखिबा पाई मिलिबो बोली पाणीपाग विभाग पक्षरु एक बड़ सूचना जारी होइछि। तेबे आगकू पाणीपाग जंत कोन नुआ रिपोर्ट आछि एसहित बात्या निभार जदि महाबात्यारे परिणत होई पुणी कोउ आडकू गति करिवो तार बड़ अपडेट आसीबा मात्रके आपण मानकू वीडियो माध्यम रे जणाई देबी। तेणु चैनल को सब्सक्राइब करी घंटी बटन को दबाई दिंतु। सबु समय पाणीपाग जंत ताजा अपडेट पाई परिबे।